तो ए बेरा के बड़े खबर राजधानी रायपुर ले। कैबिनेट के आज अहम बैठक मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता म आयोजित करे जावत हे। मुख्यमंत्री निवास म आयोजित होत ये बैठक कल से शुरू होवत विधानसभा के सत्र के मद्देनजर अहम माने जावत हे। त कल ले विधानसभा के विशेष सत्र शुरू होवत हे। कृषि कानून के मद्देनजर ये बुलाए गए आज के कैबिनेट बैठक म ये जो कानून हे, ओखर प्रारूप ऊपर चर्चा करे जाही। एकर बाद राज्योत्सव म राहुल गांधी के चीफ गेस्ट बने के बाद कार्यक्रम ला शानदार बनाए ला भी आज के ये बैठक म चर्चा करे जाही। त उहें धान खरीदी के तारीख ला लेके भी कैबिनेट म चर्चा होही। हालांकि एखर फैसला पहिली मंत्रिमंडलीय उपसमिति ला लेहे के बाद करे जात हे, लेकिन जेन तरह ले कृषक संगठन अउ बीजेपी जो भी अर्ली पार्टी जो हे, वो धान ला 1 नवंबर से खरीदे बर तल्ख तेवर दिखाथे, एला मद्देनजर रखते हुए आज के बैठक म यहू म चर्चा हो सकत हे। बैठक म शिक्षक मन के नियुक्ति के मुद्दा म भी चर्चा करे जा सकथे। राहुल गांधी राज्योत्सव म आवत हे, लिहाजा शिक्षा कर्मी मन के संविलियन के सौगात अउ शिक्षक मन के नियुक्ति के मुद्दा म उंखर मौजूदगी म सौगात देहे के बाद भी आज के बैठक म चर्चा के दौर म रखे जा सकथे। राजधानी रायपुर म भूपेश कैबिनेट के अहम बैठक शुरू हो चुके हे। कृषि कानून के प्रारूप ला हरियर झंडी मिल सकथे। शिक्षक संविलियन, शिक्षक नियुक्ति अउ धान खरीदी सहित अउ भी अन्य मुद्दा म चर्चा हो सकथे।